ब्लिंकिट का काला सच, मेरा आईडी ब्लॉक। ये देख लो। तो हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत हूँ। तो चलो संगवारी, कहानी कहाँ ले चालू होइस, आप मन ला मैं पूरा ए टू जेड सुनात हूँ। वीडियो आज थोड़ा लंबा होने वाला है, 10 से 12 मिनट होही, तो आप मन स्किप मत करू। अगर पर आप मन ब्लिंकिट पे काम करना चाहत हो, तो मोर वीडियो ला देख लो, आप मन ला सारा कहानी समझ आ जाही। तो वीडियो ला पूरा एंड तक देखो, ठीक है। तो चलो, कहानी कहाँ चालू होइस, सब मैं सुनाता हूँ। थंबनेल टाइटल देख के तो समझ आ गई होही आप मन ला। तो संगवारी हो, सबसे पहले मैं रायपुर में आया हूँ, एक साल होने वाला है, 7 से 8 महीना पहले मैं आ रहे रायपुर में, मोर गाँव ला सरायपाली बसना के में, वहाँ से मैं रायपुर में आया काम करे बर। मोर भाई यहाँ काम करत रहिस, ठीक है। तो मोर भाई सिक्योरिटी गार्ड में काम करत रहिस, तो वो सिक्योरिटी गार्ड के ही मोर बा खोजिस काम। तो तुरंत एक दिन के पहले आए और दूसरा दिन मैं ज्वाइनिंग हो गया सिक्योरिटी गार्ड में, ठीक है। वहाँ मैं काम करे हूँ अच्छा से, सिक्योरिटी गार्ड में घुसे, वहाँ 7 से 8 महीना काम करे बढ़िया से, अच्छा से। लेकिन वहाँ मोला एक चीज अच्छा नहीं लगी कि वहाँ बस कुछ भी परेशानी होथे, छुट्टी नहीं मिले, जर हे, बुखार हे, कुछ भी समस्या आ जात हे, ठीक है, तो वहाँ छुट्टी मिलना नामुमकिन हो जाथे। मौका मौका में तोला दे दिही, नवा नवा रहे तोला दे दिही, जैसे पुराना होत गए तहन तोला नहीं मिलने। 12 ठो तोला गोठियाही, सुने में लागी ताना सर मन के, ठीक है, त सर मन अपन मन से चलाबो कथे मन। ओमन सोचथे, हमन मन से चलाबो, हमन जो कहबो, वो करही ये मन, ठीक है, लेकिन लोग मजबूरी में करथे भी, ठीक है। तो वो जब चलते 7-8 महीना काम करे, मोला अच्छा नहीं लगिस, तो वो काम ला मैं छोड़ दे, बैक आउट कर दे वो काम ला, और मैं पकड़े ब्लिंकिट के काम। अब ब्लिंकिट की बहुत सारा राइडर मन आए, मैं जो सोसाइटी में रहे हूँ, तो बहुत सारा राइडर मन आए, तेकर बारे में जांच पड़ताल करूँ, भाई कैसा है, का है ब्लिंकिट के काम है, तो उन बताए अर्निंग भी अच्छा होथे और बहुत अच्छा। मोला पूछे कि यहाँ आजादी मिलथे ना, छुट्टी उट्टी मिलथे ना, तो उन बोलिस, अपन मन के कंपनी कुछ नहीं बोले, जो भी आप तोर मन लागी तो छुट्टी लेबे, तोर मन नहीं लागी तो मत लेबे, ऐसे कुछ रहिस हे। तो मैं यूट्यूब में स्टडी भी करे एकर बारे में, ब्लिंकिट के बारे में, ते भी देखें पूरा अच्छा तरह से। कंपनी नहीं कहे कि तेहा आबे कि नहीं आज तेला, ठीक है। यहाँ कोई रूल नहीं है कंपनी में ब्लिंकिट के कि तेहा ये टाइम में आबे, ये टाइम में जाबे के। वहाँ बस आईडी खोल ले, ठीक है, आईडी खोल के ते काम स्टार्ट कर ले। जितना टाइम तोर जाना है, चाहे 1 घंटा भी काम करबे, त ते कर सकत हस। लेकिन ए भाई, ऐसे काम मत करो। अगर आप मन पार्ट टाइम चुनत हस, पार्ट टाइम चुन ला, फुल टाइम चुनत हस, फुल टाइम चुन ला। अगर फुल टाइम चुनहू, त 12 घंटा ड्यूटी दो, पार्ट टाइम चुनहू, त 5-6 घंटा जरूर आप मन ड्यूटी दो। कंपनी भाई, ओकरो नुकसान होथे, ठीक है। एती सब चीज रथे, एते में कोई नहीं है रोक टोक, जब चाहे छुट्टी ले ले। लेकिन जो स्टोर के सर मन है, एरिया मैनेजर है यहाँ के, ठीक है, ओमन अपन मर्जी से चलाने वाला, मतलब यहाँ के हमन शेर हन, यहाँ के राजा हन। जब मन लगी तब हमन बुलाबो, जब मन लगी तब एमन ला भेज देबो, जब मन लगी तब आईडी ला ब्लॉक कर देबो, जब मन लगी तब कुछ भी कर देबो। हाथ वही मन के रथे पावर हा, ठीक है, ऊपर ला कोई देखे भी नहीं आए, वही मन के हाथ में रथे सब कुछ। तो वही मन के चलते मोर आईडी ब्लॉक होइस हे, ठीक है, बिहेवियर इशू के कारण मोर आईडी ला ब्लॉक करिस हे, तो वही सब काम ला मन करिस हे। तो ये सब अब कहानी पता चल गई। तो कहानी ये होइस मोर कि हमन के एक ठो ग्रुप रहिस हे, ठीक है, हमन जो भी रहिस राइडर मन के, सर मन के एक ग्रुप रहिस वहाँ। तो मोर पेट दर्द करिस संगवारी हो, तो सर मन खुद कहे रहिस कुछ भी परेशानी होथे छुट्टी तो मोला मिल जाही, लेकिन हमला बता दा जानकारी। तो मैं जानकारी दे, मैसेज करें, सर मोर पेट दर्द करत हे, मैं आ नहीं पाऊँ और सुबह से मैं खाना भी नहीं खाया। और वैसे भी संगवारी हो, मैं एक दिन पहले सुबह से लेकर शाम तक खाना पीना नहीं खाए रहे हूँ, सिर्फ ओआरएस के घोल पिए हूँ और पूरा दिन भर लेटे रहे और बस घर में ही घूमत रहे धीरे धीरे। फिर मोर घर वाली काम करके शाम के तो खाना पीना बने तो मैं खाए, ठीक। इस कहानी रहिस हे। तो मैसेज करे ग्रुप में ये सब चीज के चलते कि ऐसे ऐसे सर के, तो वीडियो बना के भेज, वो भेज, ते झूठ मारत हस, पाँच करत हस, ऐसे कहे के चालू कर दे संगवारी हो। करना है तो कर या मत कर, या आईडी ला ब्लॉक कर देबो, निरस्त कर देबो। ऐसे बहुत सारा ताना मारे के चालू करिस। मोर भी जी नहीं सहिस, मैं भी जवाब दें ओला, ठीक है। और भारी शर्ट मारत हो के मैं भी बोले, त ओकर बाद तहन ये चीज हो गई, तहन 4-5 घंटा के बाद सीधा आईडी ब्लॉक ही कर दिस। अपन स्क्रीनशॉट कर से देख सकत हा, आईडी और बिहेवियर इशू के चलते होल्ड कर दिस मोर आईडी वहाँ के सर मन। त ई मन अपन मन मर्जी के चलाबो कहत। त आप मन ल पता चल गई कि किस कारण मोर आईडी ब्लॉक होइस हे। त अगर आप मन ब्लिंकिट में आना चाहत हा, त जरूर ही आप मन आओ, आप मन ला स्वागत है, अच्छा से करो, बहुत अच्छा है, ठीक है, अर्निंग। हाँ, एक बात भुलात हा आप मन ला, जो हमन एक ठो राइडर वाला ग्रुप बनाए रहे, कहानी वहाँ से चालू हो रहिस हे, मैं भुला जात हा संगवारी हो, ओकर ले माफी चाहत हूँ। हमन के एक ठा हमन ग्रुप बनाए रहेन कि कंपनी पैसा पूरा डाउन कर दे रहिसे, जहाँ 1500 कमात रहेन, वहाँ 600-700 में अटक जाते। तो जतका भी हमन राइडर रहेन, एक सुनता होय, अउ एक ठा ग्रुप बनाए, मैं नहीं बनाए ग्रुप ला, वही चुन बनाइस, मोला बोलिस कि भाई तहूँ जुड़ जा, ये मन जो भी पैसा ला हमर काटत हे, त हमन हड़ताल करबो, इस चीज ला मांग करबो अउ पैसा ला बढ़वाबो। त हम ग्रुप बनाइस, क्रेडिट करिस, मोला भी जोड़िस। त हमन के ग्रुप में बातचीत होइस कि कब हमला स्ट्राइक मारना है, कब हमला हड़ताल करना है, एकर बारे में बोलिस। त मैं वॉइस करके भेजे, उन्होंने भेजी, ठीक है संगवारी हो। त एक झी गद्दार रहिस हमर राइडर में, एक झी दू झी कोन रहिस, के झी गद्दार में पता नहीं, जतका भी हम बातचीत करें ग्रुप के, वो सारा चीज स्टोर वाला सर ला जाके सुना दिस, सब ला बता दिस, ठीक है। तो ओकर चलते हमन ला जतका भी हमर ग्रुप के रहिस, एक एक झी ला बला बला के पूछिस, तुमन इसने करत हा, 5 करत हा, 15 करत हा, वो करत हा, क्योंकि सब हमन ला पूछिस और एक एक ठा सुनाइस, तुमन इसने करत हा, ठीक है। ते ए चलते ले ही कहानी शुरू होइस। ओकर बाद ला अपन सुनाए हूँ। तहन ओकर बाद मोर पेट पीराइस अगले दिन, पिछले दिन, आ सब कहानी होइस, तहन मोर आईडी ब्लॉक करिस। ये सब चीज कैसे होथे। त संगवारी हो, अगर आप मन ब्लिंकिट के काम करना चाहत हा, त सर मन के कहे कहे करे बर लागही आप मन ला। ओमन जिसने कहिया हाग कही त हागे बर लागही, मूत कही त मूते बर लागही, ऐसे करही तब जाके आप मन ब्लिंकिट के काम कर सकत हा। ठीक है, आजादी वाला काम है, अपन जी जरूर है, आजादी वाला काम है। कंपनी नहीं कहती कि अतका टाइम आ, अतका टाइम जाकर, सिर्फ ये सर मन कहत है, यहाँ के जो ब्लिंकिट के सर है, यहाँ के जो मैनेजर है, ये मन कहत है। अब ग्रुप बनाए रहथे, और ओकर बाद तहाँ ले सारा ग्रुप के रिमूव कर देथे। मैं जैसे वैसे होइस ना, जतका ही मोर ग्रुप के जो मैसेज करे के अधिकार थे, सब राइडर लोग ला बंद कर दिस और अपन खुद भेजत हे। अब काबर ज्यादा मैं भेजत थे, तू मैं बहु होत थे ना, तो राइडर मन भड़क जा रहे थे, सब सही है कि ओकर चलते वो सब ऑफ कर दिस, दो दो ठो ग्रुप ला मोर ऑफ कर दिस, एकर चलते। ठीक है, तो ऐसा कहानी तब मन पता चल गई, कोई में आजादी नहीं है, कोई कुछ नहीं है, चाह कर भी आजादी है तो भी आजादी नहीं है। तो ये सब ला अपन सहे के लहे के चलना है अपन ला। तो ब्लिंकिट में काम करो या मत करो और कोई दूसरा काम पकड़ लो। फिलहाल मैं तो दूसरा काम पकड़ ले हूँ, आप मन ला पता चल ही जाही कौन सा काम मैं पकड़े हूँ, आप मन ला अगले ब्लॉग में पता चल जाही। थंबनेल टाइटल देख के जान डारहू। काबर मैं जे भी काम करता हूँ, ब्लॉग वीडियो बनाता हूँ, आप मन ला बताए के कोशिश करता हूँ। वैसे भी मोर लाइफ स्टाइल ब्लॉग है, जो भी मोर जिंदगी के बारे में गुजरथे, वो आप मन ला दिखाता हूँ। तो चलो संगवारी, आज के तो इतनी चीज, जो भी बोलिस हे मैं लास्ट में स्क्रीनशॉट लगा देता हूँ, आप मन देख लो का का मोला सर बोले, क्रॉप कर करके छोटे छोटे डालत हूँ, काकरो नाम नहीं डालत के मन के, सिर्फ जो बोले हैं सर मन, वही चीज ला मैं डालत हूँ, आप मन देख लो स्क्रीनशॉट करके। तो चलो मिलबो नवा ब्लॉग में कुछ नए के साथ, तब तक के लिए बाय बाय, टाटा, सी you.